चाहे वो काली माई हो खस, चाहे वो सरस्वती माई हो खस, चाहे चाचा जी वो अपन माई हो खस, चाहे सासू माई हो खस। चुप रहा बाबू अम्मा जी होई। हाँ बाबू हो, बड़ा सासू माई पर ध्यान दल बड़ा का बात बा। हाँ तो दी का है ना, ससुरारी से अमानत लेके आयल बनी। अच्छा हम हमार चाचा हो जा तड़का पर फरका बनी सर। अच्छा दोनों जना, हां एकरी का झारन हो बस हो ना, दोनों जना तड़का पर फरका। हाँ हम रहे नहीं अपना मेहरारू के लेके, हमार चाचा रहे अपना समधियाइन के लेके। ना ठीक है बाटे, लेकिन बबुआ केहू महान कवि कहले बा कि अपने बच्चों को हर सुख देती है माँ और अपने बच्चों की हर मलैया लेती है माँ। अरे पूजना है तो उस भगवान का क्या, इस माँ की पूजा करो क्योंकि भगवान को भी जन्म देती है माँ। चुप रहो तार पापा जी, यही मेन रोड पर चापा पड़ गई। हां टेम्पू से। हाँ कहता नहीं काहे कर भौजी ना हाथ यार रोज शैम्पू से। ई तो आपस में दू गोला चालू कर, दू गोला। हाँ हमने 3 गोला गावे नहीं सर। 3 गोला गावे। हाँ तीनों भाई ब्यासे हुई सर। तीनों भाई ब्यास। हाँ जी साटा चलेला खूब है दिनों रात। दिनों रात। हाँ मेन माइक मिलेला, एहुले मोट मोट सुंदर सुंदर कोडलेस मिलेला कोडलेस। खूब दू गोला होला। हाँ जी खूब दू गोला होला। हाँ जी खूब। अरे खूब हो गला कासा कसी। तीनों जना में हाँ। कुछ परसेंटेज बता लो। बढ़ले बा का बा? सबसे बड़ भाई बड़ भाई बड़ ब्यास बड़ ब्यास 68%। अच्छा। यहाँ ले हम छोट माने माझी। अच्छा। 48%। अच्छा। और सबसे छोट पेटकट्टू ब्यास 38%। बड़ा बढ़ियार परसेंटेज तार लोग के बा। हाँ जी। साटा खूब चलेला। खूब है धाका धोक दिनों रात। दिनों रात। हाँ जी। अच्छा एगो बात बताओ, बोली ना तारा लोग के साटा कौन उपलक्ष्य में होला? रउआ जानते नहीं खी जानती तो पूछती, तो जान जाई बता दो। खाली ब्यास लोग के कजिया में। ये तो खिसवे साच को देहला साचा कि जेकरे घुरा बैठे के ओकरे घूर छीटे के। ना मन बतू, लेकिन माई के बारे में हमने के वर्णन करे के बा। माई ऊ जीव है चाचा जी कि स्वर्ग से अगर जोन ही दूर के लिया के अपना बेटा के दे देवे कर रही तो ई ओनली पीस, एक पीस महतारी ही कर सकतारी। धन हो माई बाप, जोन माई बाप एगो बेटा बेटी खातिर का ना करेला। हमनी के 9 महीना माई के गर्भ में रही ले जा। आ जब माई हमनी के पैदा कर देली तो हमनी के बाबूजी 4 साल भइला के बाद बाबूजी ले जाके कोनो निमन स्कूल में एडमिशन करा देले। जब देखेले कि लड़का हमारा पढ़ लिख लेलस, 20-25 साल उम्र हो गई तो कोनो निमन लड़की देख के विवाह भी करा देला। ई माई बाप विवाह भी करा देला। आ लास्ट में जब माई बाप ये दुनिया के छोड़ के जाए लगला तो कहला कि जा बेटा जा जा बेटा जा। आज तक जितना कुछ हम कोठा हमारी घोड़ा गाड़ी जौन कुछ कमैले रहनी सब कुछ आज तोहरे नाम से त्याग करके दुनिया को छोड़ के जा रहल बा। धन हो माई बाप आ धन हो आज के कलयुगिया बेटा। जहाँ सुंदर एगो लड़की से बियाह हो गए, अरे बाप उजर गमछी दे रह जवना जहाँ जो कोनो नौकी लड़की सन से बड़ा बियाह हो गल नौका लड़का के बियाह हो तो लड़का मेहरारू के लेके दिल्ली चल देले बा। दिल्ली पहुंचल बाटे, दिल्ली जाके बड़का फ्लैट ले ले बा। फ्लैट लेकर रह तरसो उ राज भोग तरसो घरे बूढ़ा बूढ़ी चूल्हा फूकता ना होखे के चाही। हमार भाई एगो बात बड़ी सुंदर कहले रहमी, देखी दुगोला होता टनु तो जोन यहाँ के बाउर कहले ओकरा के हम काटब, लेकिन निमनो बात यहाँ के एगो कहले रहमी, जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में देवी देवता बसते हैं, और जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में कभी देवी देवता नहीं होते हैं। निमन लगुए लेकिन हबर हबर में तू आतना निमन उखाड़ देता रो। वो भूत मैं बंधन में नाश हो गइल। अंगुरी लेबो हमार भाई कहवे खड़ा भई तो जे क्षेत्र के एगो गायक हमें जितेंद्र लंगड़ मर गइले, स्वर्गीय हो गइले। ऊ कादू कहत रहले कि वंदना बड़ी साधना के चीज हो, आराधना के चीज हो, शांति के चीज हो। आई वंदना कतना शांति से कइल हलो देखनी हलो सब। हमरा नींद आ गइला। होय एगो केदू भूत उखड़ल ई कहता कि कादू हम ब्यास के मुड़ी ले हो, तब वो कहता कि ठेकैता के अंगुरी ले हम का करब, ठेकैता के अंगुरी लेके टिक ना ले लेबो, ठेकैता के अंगुरी लेके का करब।
का कहता के मरी तारा होई थे कोइता के लोग एगो लवंग बल्ले लेकिन भक्त कहले कि ए माई तू चार चल माई हमारा साथ चार चल लगा दो माई हमारा साथ बाग में आज ओस्मान बुझाता कि हमने के 3-4 दिन का हरानी एक एगो प्रोग्राम में हो जाए मजाक ना लेकिन भक्त कहले कि ये माई अरे लइका बोलावत में भरल सामान में लइका बोलावत है भरल सामान में लइका बोलावत में भरल सामान में ए माई अरोरा चरण के गिरी जी पूजले त का पूजले अरोरा चरण के दुनिया के मालिक परम पिता परमेश्वर मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी भी पूजले रहले भक्त कहले कि माई कि राहुर चरनिया ए माई हरे पूजल रघुनंदन राहुर चरनिया माई पूजल रघुनंदन चलो बाबू समय कम बा कि अरे दर्शन देखा करिले हम बंदन दर्शन देखा करिले हम